નમસ્કાર વિદ્યાર્થી મિત્રો શિક્ષા મોટિવેશન યુટ્યુબ ચેનલમાં આપ સર્વ વિદ્યાર્થી મિત્રોનું હાર્દિક સ્વાગત કરું છું વિદ્યાર્થી મિત્રો આજે આપણે વાત કરીશું ધોરણ નવ વિષય હિન્દી અને ચેપ્ટર નંબર આઠ જેનું નામ છે ગુલમર્ગ કી ખીડકી એક રાત હવે વિદ્યાર્થી મિત્રો આ ગુલમર્ગ છે એક સ્થળનું નામ છે જે હિમાલય જે આવેલું છે તેમાં એ ગુલમર્ગ સ્થળ છે એના વિશે એમાં જે એક રાત છે પસાર કરે છે પણ ક્યાંથી ખીડકી એટલે કે જે બારી હોય એ બારીમાંથી જોઈ અને જે એનું વર્ણન છે જે પ્રવાસ છે યાત્રા વૃતાંત છે એના વિશે આપણને વાત કરી છે લેખક હે મોહન રાકેશ મોહન રાકેશ કા જન્મ જાલંધર મેં હુઆ થા પંજાબ જાલંધર વહા ઉસકા જન્મ હુઆ ઇનકે પિતા વ્યવસાય સે વકીલ થે પરંતુ उनकी साहित्य में बहुत रुचि थी एट रुचि यानी कि उसे पसंद था साहित्य अतः राकेश को बचपन से ही घर घर में पर्याप्त तो साहित्यिक वातावरण प्राप्त हुआ उन्होंने हिंदी तथा संस्कृत में एम तथा एक शिक्षा प्राप्त की और तत्पश्चात तत्पश्चात मीन्स के त्यार बाद डी ए वी कॉलेज जालंधर में हिंदी विभाग के अध्यक्ष के रूप में अध्यापन कार्य शुरू किया कुछ समय तक उन्होंने सारिका कहानी जे सारिका कहानी पत्रिका सफल संपादन किया और बाद में स्वतंत्र लेखन करते रहे संपादन करूँ लेकर कोई कॉलम लखी कोई साहित्यिक कोई पत्रिका हुई मां कहानी लेखक के साथ साथ उन्होंने उपन्यास और नाटक भी लिखे थे इनकी प्रमुख रचनाएं में इंसान के खंडहर नए बादल एक और आदमी आदि कहानी संग्रह तथा अंधेरे बंद कमरे न आने वाला कल प्रसिद्ध उपन्यास है आषाढ़ का एक दिन आधे अधूरे तथा लहरों के राजहंस उनके प्रसिद्ध नाटक है मोहन राकेश मूलतः एक सफल कहानीकार तथा नाटककार है इस गुलमर्ग की कहानी से एक रात परिवेश से लिया गया है परिवेश नाम की एक रात परिवेश नाम की जे उस, उसकी जो नवलकथा है उसमें से यह गुलमर्ग चैप्टर है वो लिया गया है इस यात्रा वृत्तांत में लेखक ने गुलमर्ग के प्राकृतिक सौंदर्य का स्वानुभूत विवरण प्रस्तुत किया है गुलमर्ग का सारा वातावरण उनको अपने में समय सा लगता है गुलमर्ग की एक रात का अकल्पनीय सौंदर्य इनसे भुलाया ही नहीं जाता विद्यार्थी मित्र तो एक बीजीपन बात करी दोन बार એક યાત્રા પ્રવાસ આવે છે એ યાત્રા પ્રવાસમાં પણ આ ગુલમર્ગ ને જ ને બધા સ્થળો છે એની વિશે વાત છે એ આવે છે કુછ જગહે હોતી હૈ જિહે આંખ એક બાર દેખતી હૈ તો ચોક ઉડતી હૈ કુછ જગી હોતી હૈ જીસે દેખતે તો આંખ વહેતી હૈ ફર ધીરે ધીરે પરિચિત હો ઉદાસીન હોતી गुलमर्ग ऐसी जगह नहीं है मैं जब पहली बार गुलमर्ग गया तो मुझे वहाँ कुछ भी असाधारण नहीं लगा एक खुला सपाट मैदान देवदारों के घने जुर्मुट और बस चूंकि जुर्मुट यानी कि देवदार के वृक्षों तब मैं घंटे भर में सारा गुलमर्ग देखाया था एक घंटे या दो घंटे में सारा गुलमर्ग छे वो देखाया था मगर बाद में महीनों वहाँ रहने पर एहसास हुआ कि पहली बार तो क्या बाद में भी कभी उस स्थान को पूरा नहीं देख पाया उसे पूरा कभी देखा ही नहीं जा सकता शायद यही कारण है कि गुलमर्ग में रहकर वहाँ के साथ व्यक्ति की आत्मीयता धीरे धीरे उतनी गहरी हो जाती है कि वह अपने को भी उस सपाट मैदान से एक હિસ્સે કે રૂપ મેં દેખને લગતા હું વાત કરે છે કે માણસ છે એક સમય પસાર કરે પણ જ્યારે એ લાંબો સમય રહે તો એની સાથે એક આત્મીયતા છે બંધાઈ જાય છે અને એક મેદાન સ્વરૂપે પોતે સાથે રહેતા હોય એવું લાગે છે કાપતી તિતલિયા તિતલિયા મીન્સ કે પતંગિયા ઉડતે બાદલ ઓર બરફ સે ચમકતી પહાડિયો તરફ દૂસરી ઓર વહ પૂરા વિસ્તાર જીસમે વ સ્વયંભી રહેતા હૈ સમયાસા લગતા હૈ सूर्योदय और सूर्यास्त हे तो पहाड़ी हो सूर्योदय ने सूर्यास्त से हर एक हो दोनों संध्याए घना कोहरा कोहरा यानी कि जो ने धूप कही अथवा तो झाकड़ कही पीली धूप और सब कुछ इसलिए जब व्यक्ति गुलमर्ग से चलता है तो एहसास होता है अपने से ही बिछुड़ने का अपने उस रूप से जो कि इतना परिचित होते हुए भी सदा अपरिचित बना આપણું હોય છતાં પણ આપણને એ વાત કરી છે ગુલમર્ગ મેં સપને ફૂલ બનકર ઉગતે હે કે સપના છે ફૂલ બનીને એ ઉગતા હોય એવું લાગે હરિયાળી કે આરપાર એકદમ હરિયાળી છે એ જોવાયેલી હોય લાલ લાલ છતો છે ઉપર આકાશ આંખે મુગ્ધ હોકર દેખતી રહેતી ઓર ફૂલો એ નય નય રંગ ભરજાતે હે જોવા આંખો છે એને જોતા ઠાકતી નથી અને નવા નવા રંગના ફૂલો ઘણા બધા જોવા મળે છે વાતાવરણ મેં નઈ નહીં કોપલે ફૂટ આતી હૈ નહીં નઈ કોમ્પલે જે કૂંપળો છે ફૂટી આવે છે અને હરેક ક્ષણ એક નહીં અનુભવ નય રોમાંચકી સૃષ્ટિ હોતી હૈ કે દરેક ક્ષણ છે એ નવો અનુભવ થાય છે નવો રોમાંચ કંઈક નવો આનંદ કંઈક થાય છે એવી સૃષ્ટિ છે એ જોવા મળે છે બાદલો કે પોટિકો કે નીચે લોગ બાલા ઘાસ પર બેઠે હૈ દૂર દૂર તક સેલાનીઓ એટલે કે જો આપણે ફરવાલાયક જે લોકો હોય તે કે પંક્તિયા ઘોડે દોડાતી નજર આવતી હૈ પંક્તિયા એટલે કે હારમાળા છે એ જોવા મળે છે ઘણા બધા લોકો જે છે ફરવાલાયક જે લોકો હોય જે પ્રવાસી છે એની હારમાળા પંક્તિયા જોવા મળે છે રંગો કે કુછ બિંદુ હરિયાળી કે પટ પર જહા તહા છિટકે હૈ सहसा प्रकाश से नन्ही-नन्ही पारदर्शी बूंदे पड़ने लगती है जे बरफ पड़े ने पीछे बूंद है बूंद रे, टीपा है पड़वा पानी ना रंगीन बिंदुओं को जो पूरा विस्तार एक बार सिहर जाता है जे आ रंगीन जे अलग अलग वृक्ष में टीपा पड़े पानी ना अने पीछे ये सिहर जाता है सुकाई जाए और अपने को समेटने लगता है हरियाली का सपना कुहासे से फूल में बदल जाता है मैदान सुरमयी आभा ओढ़ लेता है सूरमयी आभा यानी कि एकदम जो हरियाली व्हाइट सफेद कारण के बरफ पड़े तो बरफ केव सफेद हो तो मैदान एकदम सफेद बनी जाए अपन ने गमे गमेव अब चारों तरफ धूंध ही धूंध है धूंधे धूप कही धुमाड़ो कही मीन्स के झाकड़ो है झाकड़ों झाकड़ो है और बेपस होकर फैली पगदंडियों की पतली पतली नरम बाहे जब तक बादल बरसेगा बाहें फैली रहेगी ऐसी ही कोमल विस्मृत और निढाल यानी कि अपनी बाहों से अपना हाथ से फै फ फैलायला रहे क्या सुधी के जहाँ सुधी वरसाद पड़ से बादल बरसेगा कि वाओ वरस त्या सुधी अपनी हाथ से एकदम कोमल हाथ से छूटा छु, रहे से सूरज चमकेगा तो फूल में से नया सपना जन्मेगा आकाश में बादलों के नन्हे नीप इतर इधर उधर भटकते फिरेगी भेड़ों और बकरियों के रेवड़ पगदंडियों पर टक जाएगी रेवड़ यानी कि जेना पगला है पगदंडी ए नीनी पगदंडी हो दबाई जाए दिन तब रात की प्रतीक्षा करता सा प्रतीत होगा रात आएगी तो सब कुछ खामोश हो जाएगा मैदान की वह खामोशी भी जो दिन के समय इतनी वाचाल हो जाती है कि जो दिवसे एकदम वाँचा हो रस्तों कोईपण रस्ता छे, वाचाल है ये दिवसे वाचा हो मणसों की अवर जवर चालू हो रात नो समय थाय तो शू थी जे। खामोस थी जे। थी खामोश एकदम शांत था गुलमर्ग की वह रात मुझे कभी नहीं भूलेगी मैं होटल की खिड़की में खड़ा था दूर बहुत दूर सामने से एक बरसती घटा मेरी तरफ बढ़ती आ रही थी बरसती घटा यानी कि जो वाललाओं से बरसता वरसता सामने आ रहा था मैं प्रतीक्षा कर रहा था कि कब वह मुझ तक पहुंचे और मुझे अपने में समेट ले बरसती घटा में गिर जाने से बड़ा सुख मैंने बहुत कम जाना है क्या वो सुख से मैं क्या ओछू जो कि जो वादलों वरसता वरसता सामने आता होने भिंजा गमे थे घटा ऊपर से गिर आए और व्यक्ति को छोटा करके उस पर छा जाए यह इसके अलग स्थिति है इस बार आती हुई घटा का हर संकेत मेरे सामने था और मैं उसके बराबर का होकर अपनी खिड़की में ખડા ઉસે બોલા રહા હતા કે આ આ મેસે કમજોર નહીં હું જો અહીંયા છે આપણને ખબર નીચે હોય ત્યારે વાદળા મોટા હોય આપણે નાના હોય પણ અહીંયા લેખક શું કે મોહન રાકેશ કે આજે તો હું એના સમાન હતો કારણ કે મોટા એક બિલ્ડિંગ જેવું હતું એમાં હતા જેથી કરીને વાદળા સામે એટલે કે છે કે આ મારી સામે આવ હું કાંઈ તારાથી કમજોર નથી હવા તેજથી મગર ઘટા તેજી સે નહીં બદ રહી હતી हालांकि तूफान बहुत उठा हुआ था बार बार झोर की गरज होती थी लेकिन बादलों से बारम बारे गरज ना करता था अने जिससे धरती और आकाश की सिराए काम जाती थी बार बार सामने के चित्रपट पर बिजली कोंधती थी इटे कि बिजली एटले के जे बिजली से पड़े थे कोंधती थी पड़ू और प्रकाश का वह भयानक विस्फोट हर चीज़ को नंगा कर जाता था इटे के सांज नो समय हो एक तो बधु अंधकार हो बिजली पड़े जेना प्रकाश था प्रकाश में बधु आप देखाय मैं खुश था कि थोड़ी देर में ये बूंदे मेरे ऊपर बरसेगी बिजलियों का यह कहर मेरे ऊपर टूटेगा मैं बाहें फैलाकर सामने से उसे अपने ऊपर लेने के लिए तैयार था मगर अचानक हवा रुक गई बढ़ता हुआ तूफान जहाँ का तहाँ ठिठक गया मीन्स के वहाँ ही रह गया और દૂર પટકટે પક્ષી તરફ દમ તોડને લગા કે દૂર કોઈ એક કપાયેલું પક્ષી હોય અને ત્યાં છે એ મરી જાય એમને એમ છે આ વાદળો છે ત્યાંને ત્યાં વરસી ગયા વીજળી કી સાસ રૂપને લગી ઓર મેરી ભી કયો જો જે વીજળી છે એ પણ શાંત થઈ ગઈ અને મને પણ એમ થયું કે વાદળા મારી પાસે ન આવ્યા એ વાદળાની પાસે આવતા નથી क्योंकि हवा के रुक जाने से मुझे भी बहुत ऊंचे आसमान से नीचे आना पड़ा था तूफान का जोम उतर गया और उसके साथ ही मेरा भी तूफान छेन जोम जुस्सो छे उतरी गयो और इन साथे मारो जुस्सो उतरी गयो मैं उसके बराबर का कभी नहीं हो सका वे ऐसे क्षण थे जो जीवन में दो एक बार ही आते हैं क्यारे क्यारे क्षण छे समय से आवे गुलमर्ग में रहते हुए ऐसे क्षण हर किसी के जीवन में किसी न किसी रूप में अवश्य आते होते तभी तो मुद्दत तक वहाँ रह चुकने पर भी कोई आकर्षण व्यक्ति को फिर खींच कर वहाँ ले जाता है जाऊँ कहीं बने तो शूँ थे कि आप एक जगह कई एक एक बनू हो अपन तो ने आकर्षण था कि आ जगह फरी बार आप जाऊँ वरना वहाँ के वहाँ है क्या एक खुला सपाट मैदान जहाँ ज़्यादा गोल्फ खेती का सकती है जा सकती है सो तो के खेली जा सकती गोल्फ खे खेली जा सकती है गोल्फ मानी की जो एक गेम है वो गोल्फ खेली जा सकती है क्योंकि गोल्फ है वह मैदान में खुले मैदान में ही खेली जा सकती है तो वहाँ एक मैदान है व्यक्ति, व्यक्ति क्यों बार बार वहाँ जाना चाहता है क्या गोल्फ खेलने के लिए लेखक कहते हैं मोहन राकेश कि व्यक्ति बार बार वहाँ जाना क्यों चाहता है क्या गोल्फ खेलने के लिए चाहता है पर અહીંયા વાત છે કે માણસ છે પ્રકૃતિને જોવા જાય છે ગોલ્ફ રમમાં જતા નથી અહીંયા સુધી ચેપ્ટર રાખીએ મેં મારી રીતે આ જે ચેપ્ટર છે એને સમજાવવાનો પ્રયત્ન કર્યો છે આપને વિડીયો પસંદ આવ્યો હોય તો મારી આ ચેનલ શિક્ષણ મોટિવેશન યુટ્યુબ ચેનલ સબસ્ક્રાઈબ કરજો અને બે પ્રેસ કરજો ધન્યવાદ